ए भाई सोनू, कहाँ जात हस यार तें यार? ये दे भाई, दुकान डहर जात हों यार। का चीज बर दुकान जात हस त गा? ए, राजश्री ले बर जात हों भाई, राजश्री यार। ए दे महूँ ह तो अभीचे दुकान डहर जात हों त भाई। त भाई तेहा एको दू ठा राजश्री धरे हस का? अरे भाई, दुकाने में नइ रहिस हे राजश्री, त मैं कहाँ ले धरहूँ यार? त कहाँ हे भाई राजश्री ह त यार? अरे भाई, दुकाने मन में नइ आथे यार, लॉकडाउन हो गे हे शहर डहर, तेकरे सेती सामाने नइ आथे ना दुकान मन में, त नइ मिलत हे राजश्री ह। अरे, शहर डहर लॉकडाउन हो गे हे त भाई? हाँ यार, अब धीरे धीरे लॉकडाउन होत हे शहर डहर अउ गाँव डहर होवत हे अब। ओकरे सेती ना राजश्री ह नइ मिलत हे भाई, त दुकाने में नइ हे यार। अरे, अइसे का भाई? चल ठीक बताएस यार, तेहा यार फेर कहाँ ओतका दूर दुकान जाय रहितेंव ना। ले त ठीक हे त भाई, घर डहर जात हों यार, अब चुप घर में रइहूँ यार, घूमों नहीं भाई। हाँ भाई, ले ठीक हे।